चिमणीन बी कसेन केलो? हावनी। ए, आवडीक छु के लागो। हावनी। घर बांध मेली छु। जंगलेती खड ला मेली छु। जंगलेरो खड ला मेली छु। हा, घर बांध मेली छु। बालबच्चान पोसे सारू आसरो कर मेली छु। हा, हा। अन आवडा मोठो छी तू काळ्या मुंडेरा। हा, हा। चिमणी केरी। पुछडी पर आकडा फेकन निसता यूज करू के लागला। यूज। दे। वचकळो की पुछडी ला। देख कसं वचकळो छु। काई गरज? काई गरज छ? बारकी चिमणी। हावनी। घर बांध मेली छ। हा, हा। बंदर को सीख दिया तो अपना डेरा पानी में। कसेन सीख देणू असेन? हावनी। काई सीख घर बांधो मकोडा। हा, हा। वर नाक साफ किदो कच ना सोडा। हावनी। हनु भजन रे। हा, हा। चिलोकडी घर बांधीन काळ्या मुंडेर बांदर तोणा को। हा। कोनी? हा, हा। जेनकन तोडेर हुकुमत छ तोडच। जेनकन फोडेर हुकुमत छ फोडच। हावनी। वंगानी तो बांधणू कोनी। बांधे तो तोडणू कोनी। खेते माई लटका मेलेर भुजाळो, तो नाया नारी समजो। खेते माई लटका मेलेर भुजाळो, तो नाया नारी केळो केळो रजाणो। भुजाळो। तर मुदो छ। हा। एक डोकरी मनेर हुशियार रे। ओ धणी कर मेली चार। अशी वातेती तो ताव आवच म्हणून। ताव आवच? इंजेक्शन लेन डिग्री आऊन टाकनच। डोकरीच कुणास विये भाऊ चार धणी करेवा। विये भाई एकांदी काही किया। ओवडीच विये। हा? मनक्यान रच बा चार चार तांडरी। डोकरीन विये निपज ओवडी आंध्रा परदेशात। हा। सुंदर असो विषय छ। हा। बुढी म्हातारी म्हातारी, तिने नवरे केले चारी। चारी। भक्ती नामे डोकरी छ, चार वेद ओर धणी छ, सूक्ष्म वेद, अथर्वण वेद, यजुर्वेद आणि सामवेद। वा। छो ओर छिजार छ, कोकशास्त्र, हा। अर्थशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, हो नी। जीवनशास्त्र। वा। असे छो ओर बालबच्चा छ। 18 पोत। 18 पोत छ। ओ 18 पुराण छ। पुराण छ। नऊ हुड जे छ, हा। हे नऊ इंद्रिय छ। शाबास। पण काई? नऊ इंद्रियन ताबेम करेवाळो फक्त रामराव बापू, ईश्वरसिंग बापू, हा। जेता भाया, सुका भाया, बामलालाल बापू, सेवा भाया। हा। नऊ इंद्रिय आपणे ताबेम रेईनी। वा। ये नऊ इंद्रिय पोट बांधेरो, म्हणजे नऊ इंद्रियन खेचन एकी जागे पर काढेरो। काजबेन बी वो इंद्र छ, काजबेन। हावनी। काजबेन तम मारन जाव। हा। ओर हातपग माई गोकलचू। ओर मुंडी सुद्धा माई गोकलचू। ओर इंद्रिय एकही भार रेईनी। हावनी। ओन कतराई मारो मरेनी। वा। ओन उंदो पाडन चोट देणू लागच। हा। वातेच विषय आचो छ। वा। करताणी भजन कच। म पागल रे। मारे गुरु कन मळी अकल रे। म पागल रे। म पागल रे। ये वाते केर कन मळच? गुरु कन। ये वाते फक्त गुरु कन मळच। हा। आहो? वा, वा। कारण संत मार सद्गुरु को। काई रे? बेटा, हा, हा। मूल बीज गुप्त राखो। शाबास रे। मूल बीज गुप्त राखो। गुप्त राखो। वा। आणि संत नामेरो जग भाको। जरूर। फक्त संतेर लीला गातो र के लागो। हावनी। हो? वा, वा, वा। तारकन सारी वाते छ। हा। पण जिने छुपाई, उने पाई। जिने पाई, उने छुपाई। शाबास। जे लाभगो छ, हा, हा। हाव बोलन बताई नी। हा, बरं। हो? वा। पिसावाळो कतराई रे द। हावनी। मारकन अतरा पिसा छ करन कराई केनी। कराईच केनी। हो? हावनी। कारण म पागल रे। हा, हा। मारे गुरु कन मळी अकल, गुरु कन मळी अकल। वेगो पागल रे। वेगो पागल रे। नवा हुटे रे। जागे बलायो। पंत सगत मारो करू घडायो। आसो सवाल रे। वेगो पागल रे। हा, काई काई प्राणी। हा। पृथ्वी परेर खड खावच। पृथ्वी परेरो। पण एक प्राणी। हा, वो आदर खड खाव। आदर पालो खावच। हावनी। झाडे परेरो खावच। उचेरो। हुबो हुबोच खावच। वा, वा, वा। वो प्राणी कुणसो छ? कुणसो प्राणी छ? वो ऊंट छ। ऊंट, ऊंट। ऊंट झाड खारो। हा। अन मारस एक उंदर ओर पुटेप बेसगो। बारक्यासो उंदर। बारक्यासो उंदर। वो ऊंटेर पुटेप जान बेसगो। ऊंटेर पुटेप जान बेसगो। अन ऊंटेन केरो कच। ऊंटेन केरो कच। नी फुपो। काई भारी मारी लागरो तो उतर जाऊं काई केला। मग काई बोजा गिजा हेरो छू काई केला लागतो न? हा। आवडा को उंदर। असे ऊंट मन काई भारी जायनी। हा। असे ऊंटे मत छू मन रोज। हा, हो नी। हा। उंदरेर बोजा कती ऊंटेन बोजा वाच काय? कसे निवेरू आवडा? उंदरेरो बोजा। अरे ऊंट छ। हा, हो नी। कारण काई? वेगो पागल रे। वेगो पागल रे। मन वागलो शिकायो, मती बोलेरो शिकायो, अवगुण माईरो काढन फेकायो, असे सवाल रे। यो पागल रे। ए मन वागेरो शिकायो, मन बोलेरो शिकायो, मारो अवगुण फार काढेन लगायो, आसो सवाल रे। वेगो पागल रे। कोई आछो मनक्या। हा। वागेरो शिकातो ही। हावनी। आछो बोलेरो शिकातो ही। शाबास। ओन गुरु मानलो। हा। हो ना? गुरु मानलो। गुरु मानलो। शाबास। कोई एखादी मनक्या। वा, वा, वा। हितेर वात केतो ही। हावनी। वो आपणे सारू गुरु छ। सांभळ लेणो। असो सोच समझ कर पग पेलो। शाबास। जीवनेम धोको कोनी वाळो, धोको कोनी। हे वाळो। असे संतेरी संगत कर रे, जेरे बाद जाया ते मरने, वियो सवाल रे। वेगो पागल रे। मारो गुरु घराळो, पिया पिये न मारो। आसो गुरु मारो भला आकलेरो साळो। दिनो सवाल रे। वेगो सवाल रे। असे गुरु घर जाव रे। हा। चिया पियाव रे। वा, वा, वा। भवसागर तर जाव रे। जरूर है। हा। हा, वा। मुकाबला भी है ढेर। वे जाव, वे जाव। तत्वे पर मुकाबला भी है। हा, मुकाबला वच। हा। तत्वे। एक बाई बेटी वेरी बळदेर जोड लेंदा। कतेर? सावळी। हा, ऊच केरोच। एवढी काही मत केस। एवढी रेन कुण केरोच? रातभरो रेच महाराज। मग केरोच कोनी नी एवढी रे? तमार तम काही मुकाबला करो, शास्त्रेन पकडन करो, पण हमार भरोशेप काहीच मत को। का? हमार भरोशेप काही बोलेस ही मत। तम कसेन छो? हा, तोपर पडी म्हणजे हम लाबाई नी आत। हाव। कतेन धाशी आयेरो मेळ लाग कोनी। बेन हम तरी एवढी एवढी ती धास जाया। हा। मग तो शेती अंग धाशी उभा। येन येन धासता येनी बोलेर काम हेमेलो जोर। अब हम तरी धास जायू झांजेलेन हातेम, पण ई ढोलकी करा गुंडाळन, करा नगारा गुंडाळन, करा धाशी। हो नी। हो नी। बेन देखो नी साहेब। जेती जेर जो कोण हिशोबेती बोलले रो। अब म डॉक्टर छू। हा। जणी मारा अंगुठा बादर। पत्तेन काय आई निवान। तरी बादळीन पदवी मळी। हा, वन डॉक्टरनी बाई केरे। वन डॉक्टरनी केरे। हा। मास्तर साहेब छ। हा वनी। व मार भेनेन मास्तरणी केरे। मास्तरणी के दे रे। नायक तांडेरो छ। हा, वन घरेर बाई नायकण के दे रे। कारभारी तांडेरो छ। कारभारणी बाई। कारभारणी बाई केरे। वा, वा, वा। पोलीस वाळो हिय। हा। पोलीसणी बाई। वा। सरपंच हिय। सरपंचणी बाई। म्हणजे ढोलकी सार रातेर वटा वजारोच, आंगळी फोडरोच, अन वर बाईन कराई कोण के ढोलकळणी बाई। कशेन की हे? मळीच पदवी। वो काय नाम छ असो? ज्याची पदवी त्याला साजे, हा, हा। इतराला साजे। हा बरे। कारण भजन को। आई रे। वेगो पागल रे। वेगो पागल रे। राम सीतारो अब वनवास देखे। अरे मनक्यारो वनवास कोनी देखे। छुटो सवाल रे। म पागल रे। राम सीतारो वनवास दिटे हम। हा, राम सीतारो वनवास दिटे। 14 वरस वनेन गो कच। हावनी राम। दिटे हम। वा। वनवास दिटे। हा, हा। राम सीतारो वनवास दिटे। वाचन कोनी दिटे। वाचन सीतान रावण लेगो कच। हा, सीतान रावण लेगो कच। सीतान रावण लेगो कच तरी हम हेटेती का छा? वा भाई वा। वा भाई वा। हा, रामेर सीता रावण लेगो। पछ काई बलावेगो? हावनी। म्हणजे ये सुखेर माई दुःख मनारे कोनी काई पछ? ले जाय तो नी पछ तमार काई फुफी लागती ती काई? कुण केरो थानू? ऊच केरो छू, रामेर सीता रावण लेगो भलाई ले जाओ। हा। तमार काई मासी गिशी लागती ती काई? वनवास वरो दिटे हम। हावनी। अब काल परम हमार सावळीर सीता धाटी एक। अबे लोक 12 लाख रुपया चले गे तरी सीता लाभी कोनी। सावळीर। हा। खर वात छ सर। खर वात छ। खर वात छ ई। रामेर सीता रावण लेगो, हनुमान। रामेर सीता रावण लेगो कच, वन पुष्प विमानेम लेगो कच। हा, आदर। आदर। हा। अन वन फुगट हनुमान धुंडन लादिनो कच। हनुमान 1 रुपया न लागता रामेन फुगट हनुमान धुंडन लादिनो। 1 रुपया न लागता फुगट हनुमान धुंडन लादिनो। इंदूर सावळीर सीता चलेगी जन 15 दन वेगे, 12 लाख रुपया चलेगे तरी सीता लाभी कोनी अबे लगू। अन हमार परती क्याळेरो रावण आय। क्याळेरो रावण आयो। सावळीरो अन क्याळेरो अंतर छ 5 किलोमीटर। सीता सावळीरो अन रावण क्याळेरो। रावण क्याळेरो। हाव। रावण आयो बरमुडा घालन। Bermuda pant. Ravan आयो गॉगल घालन। हा। वो रावणेन काई दाढी मुछे काई? एवढ? वो रावणेन हेती कच दाढी मुछे। वो रावणेन हेती कच दाढी मुछे। पण आबेरो बरमुडा रावण आयो। हावनी। Hero Honda प आयो। हीरो होंडा गाडी लेन आयो। मोबाईल कानेन लगा मेलो। हावनी। अन सीता वाट देखरी। अन ये सीतान फोन लगायो। ये सीतान फोन लगा। हॅलो सीता। हा, हा, चालनी। कुठपतोर आली? हा। आली महादेवाच्या मंदिराजवळ। आवगी। वच कळन गाडी पे। हा। सीता। जन सीता केरी रावणे। उंदूर बेसणोई गाडी देखो ना। हाई पग हानू ले लिया। हा। याडी आहे, तोनी वच कळता आवच रे। हा। मस्त वच कळता। आणि वो सीता बरमुडा। हा वा। वो रावण बरमुडा। बरमुडा। वो रावण गॉगल घालन। हा, हा। वो रावण हीरो होंडा पुष्प विमानेन। गाडी चालू कर लिदो। आणि हमार सीता काटा पिन करन। हा। होटेल लाली लगान। वा। काजल आंखीम घालन। वा, वा, वा। बारकीस टिकली लगान। हा बनी। आणि बेसतो बेसतो केरी। थांब रे रावण दादा, तू ही गाडी थांब। मल काटा पिन करू दे, मग पद्दर अडकन। हा, वच कळन गाडी बेसन चलेगी। ई वनवास देखरे कोनी हा? हा, हा। समाजेम काई वेरो छी देखरे कोनी हा? कोनी देखरे हा। समाजेम कतरी मोठ बीमारी छी देखरे कोनी हा? जरा आरामेती लोक चमक जाय। आरामेती। हा, तू आलडा आलडा ना सुका गो, लोकून कतरा को कीची, कुण सांभळो रोज आपलो? हो नी? वनवास केम छ देखो, तो मार वर्ष को, मार वय कतरी छ मार? तर वय हे 50-60 काही 16। 57 रनिंग छ मन। हा, पण हमाई ऊच केरे जान, तू काही 16 वर्षेर थोडी छी आप। नी रे। 57 रनिंग छ मन। अब 57 वर्ष हेगे जो ना। ये 57 वर्षेर माई जर मरगो। तरी 16 वर्षेरो दिसावच कुळो लस। अबई बी। म जर 57 वर्षेमा आप जर मरगो येती घर जान, मरू नी हानू चार दिवस। ए, मरेज नी। पण जर मरगो। तो? तो मार बापड़ी। अरे बापड़ीन काही कमी वनवासी आहे काही? काई वो बाल बच्चा पोस? क मन हळद लगा लगान रो। वा। अन मन किया जी। काई किया? ए साहेब। आहा। भजनेन जातो तो। बद बद पिसा लातो तो। काजू बदाम लातो तो। मन प्रेमेती खरातो तो। बाल बच्चान देतो तो। हा, अब कुण लादिया रे साहेबा? हानू किये काय? आता आरामेती किये काय? हानूच कचू। सोपा छे। हा, कच नी। काजू बदाम खरावच कच रोज। ये वनवास देखो। हा, वा। डोकरीच का डोकरा? ये वनवास देखो। हावनी। ये तीन भाईन भजने माहिती संदेश। हावनी। जसो डोकरा सोनेर पालकीम वाट लगाय छो। वा, वा, वा। वशी वो याडीन एक दन सोनेर पालकीम वाट लगाओ। शाबास। तमार पिढीन कमी कोनी पडेवाळ। हा, पिढीन कोनी पडेवाळ। याडी बापेर जसो आशीर्वाद काम करिय। हा, बरं। तमार राम लक्ष्मणेर आशीर्वाद काम कोनी करेवाळो। काई म्हणणं छ? वा। बरोबर छ। बरोबर छ। चले गे लोक महाराज, चले गे, चले गे। चले गे लोक। घणे लोक रेगे कोनी। हा, हा। कार्प बांधन, कुंडीच कार्प बांधन। मुंडेन गच। अन मोबाईल हानूच साजी। हा, मोबाईलच ओसो वेगो आंगळी फेरेरो। केरी कन। तू हेट धास आजी उच्च धास। उच्च धास। हेट धास, उच्च धास। हा। मोबाईलच ओसे वेगे। बरबाद वेगो समाज। बरबाद वेगो। बरबाद वेगे लोक। 40-40 हजारेर मोबाईल छ हमार जवान येऊकन। तोन मालम छेनी। 1-1 लाखेरो छ, मार समदे। हा। ॲपल, आयफोन, काई काई कच कोणो ना, विवो, ओप्पो। केकेन महाराज लोक मरगे न हमार महाराज सुका गो। काई करिये? हा। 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 ई वनवास देखो। कोनी दिटे हा। ओ मन मालम कोनी रो। कुमार लुकेश शेषराव राठोड, नातू कुमारी नितीन साहेबराव राठोड, नातू कुमार संतोष आनंदराव राठोड, नातू सौ मनीषा चव्हाण, नात सौ शीतल पवार, ये नाते ये परिवार संबंधी 151 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। काई वेगो? चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काई वेगो, काई वेगो, काई वेगो, काई वेगो, काई? हा। काई वेगो? करण भजन को। काई रे? म पागल रे। वेगो पागल रे। शाळा शिकावत गुरुजी हमारो, हमारो छोरा वत शिके ना तारो, आसो सवाल हो। मारी याडी डिलिव्हरी हुई कच। हा। मारी याडी डिलिव्हरी हुई। जन्म जन्मेन आयो। हा, हा। पण मारी याडीन टाइम कोनी मळो। कशेन? मार कान फुकेन। हा, हा। मार कान फुको कुण? कुण रे? जन्म दिनी मारी याडी। हा, कान फुको दुसर। पैदा किदी मारी याडी। हा, हा। कान कुण फुको? दाई। मदरी मालम छेनी वात। दाई कान फुकी नी? दाई कान फुकी दाई। हा बा। जरशेक मोठो वेगो। वा। याडी आंगळी पकडन चलाई। चलाई। दुसरो गुरु। हावनी। जरशेक मोठो वेगो, बाप खांदे प लेन वठायो। हा, तिसरो। तिसरो गुरु। हाव। जरशेक मोठो वेगो, मास्तरे कन घाले शाळा माई। आई, चौथो गुरु। चौथो गुरु। हा। अन भवसागरे माईती पार लगावाळो रामराव बापू सरीको गुरु। पाचवो गुरु। ये पाच देवेन देव मानलो। हा, हा। जिंदगीम कती कमी कोनी पडेवाळ, कमी कोनी पडे। सदेव चा दर्प देव चा। सदेव चा दर्प देव चा। सदेव चा दर्प देव चा, दर्प देव चा, दर्प देव चा। सत्यम छ। तार पतेम छ। पतेम छ। तार वागणेम भगवंत छ। फक्त तार वागणेम भगवंत छ। वा, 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 वा। जसो जसो वागीस, हा, वसो वसो भगवान तोन भेट देवाळो छ। जरूर रे। फक्त सत्य वाग। हावनी। सत्य वागजो। वाग, वाग। पत्तेती वागजो। हा, हा। भगवानेर गरज छे, भगवान तूच बन जायची। शाबास रे। कारण सत्यम छ। हा, तार पतेम छ। तार पतेम छ। वागणेम भगवंत। तार वागणेम भगवंत छ, तार वागणे माई। भगवंत। कुळ दिजो बोले। राम लक्ष्मण। सीतार चोरी किदो कच रावण। अशी वात। रामेन जाळतो हीस। हावनी। तारो आत्मा एक राम छ। शाबास। येन जाळलं। हावनी। लक्ष्मणेन जाळतो हीस। हा, तारो लक्ष्य तारो लक्ष्मण छ। लक्ष्य एक लक्ष्मण छ। शाबास रे। अन रावणेन जाळतो हीस। वा, अहंकार। तारो माईरो अहंकार जे छ। ऊ रावण। हाई रावण छ। हा, हा। अतरी वाते वळखलं। शाबास रे। तो रामायण वळखेर गरज छेनी, रामायण वळखेर गरज। छेनी। करण भजन कच, सत्यम छ। तार पतेम तार छ। पतेम छ। हा, हा। तार वागणेमच भगवंत छ, तार वागणेमच। भगवंत। सदेव चा दर्प देव चा। सदेव चा दर्प देव चा। वाग रे मनक्या, मनक्या नाही वाग। उतरे तडकेरी मत लार लाग। अशी वाते तार सते। कती कस ताव जावच म्हणून। हावनी। कमाल करू छु म। हा। कमाल करू छु, कमाल। कतरी वळार। हम वो लोकुर गावडी देखेन जारे छा। हावनी। पण हमार लखी साबळ जारे गावडी कतरी र। हमारे आबेर सद्यारी गावडी घर भुकी बंदी वेरीच। हमारी सद्यारी गावडी भुकी बंदी वेरीच। दोपेर 12 वाजता छोड रे छा हम। हावनी, घरेर गावडी। घरेर गावडी। पण काई मालम छ बावा? अन लखी साबळ जारा कन अतरी गावडी। हा। तेग बहादुर सिंगेर मुंडी काट नाके। हा बरं। चांदनी चौकेम लटका नाके। लटकाए। येन जो वठायेन आया। हा। कोण आवच जको देखा। जावच हमार। औरंगजेब केला गो। किडनी जावच हमारी। अतरा जोर जोरती बोले काई नाही गो। कळजो तुटच रे। हावनी। कळजो तुटच पण किडनी फाटच रे। दुःख वाटच जसे। हाव। जरा आरामेती कनी पच। घणो घणो हेगो नी। आणि ये जवानीन कधीतरी जागा मळी चाय। हा, हा, मळी चाय। ये जवान सुशिक्षित बेकार न रही चाय। शाबास। करतानी आई ST आरक्षण सारू लढरे छा हम गोरमाटी। लढरे छा हम गोरमाटी। अभाव एकी जागे। रामायण वाचन कोनी वेवाळो। हा, हा। महाभारत केन कोनी वेवाळो। हा, बरं। तारो समाज कु एको बापला तू आवच। हा, ई देखो। येती वेवाळो छ। शाबास। तेग बहादुर सिंग साथ करेन आयो। हावनी। कम कलर पॉकेट। कम म्हणजे आव। कम। कलर म्हणजे रंग। पॉकेट म्हणजे पॉकेट म्हणजे अब भजन आहे की आपण देवाळाचं पॉकेट। हा। कम कलर पॉकेट। कम कलर पॉकेट। औरंगजेब। हा। वसे लोकुन गोरमाटी खिश्याम रकाड मेले छ रे। खिश्याम, खिश्याम, पिसा दाखल। खिश्याम पाड मेले, खिश्याम। हा, सोप्पा छेनी बापू। पण बांध दिनो। काई? अमजद का औरंगजेब। हावनी। तेग बहादुर सिंगे डेड बॉडी कुण ले जावचा? देखनी। जो डेड बॉडी वठायेन आया। हा, हा। ओर कत्तल येतो हिया। शाबास। पण माथो चलायो गोरमाटी। गोरमाटी मातो। काई मातो चलायो? देखनी। खंडीती गावडी छोड दिनो। मोगलेर फेरेम पाड दिनो। कतरी गावडी लखी शा बंजारा कन। हावनी। आणंद छेनी, गणत छेनी। हा, मालम छेनी। आणि डेड बॉडी वठान ले जायचं। तेग बहादुर सिंगेर। शाबास। आपणे साथ करेवाळे। हा, हा। लायो ढोरूर हंगोळो। वा। खंडीती गावडी लायो। छोडो गावडी। छोड दिनो सिटी माई। हावनी। कुणसो मोगल किमजारोच मेळ कोनी लागो। शाबास रे। आणि गावडीर गर्देर माई। हा, हा। तलवारेती शीर काढ लिदो। वा। डेड बॉडी खांदे पे लेगो। शाबास। चांदनी चौकेम ले जान फुको। वा। ये वात एकच मालम छ हमने। ये वात एकच मालम छ हमारी। हमारी वात छेनी हमने मालम। हमारी वाते हम गोखरे छा। हा। वा। हम वाते कुणस केरे? कुणशी? इंद्रदेव आयो कच। हावनी। गौतम ऋषीन हांगोळीन मेलो कच। हा, रातेर 12 वाजता। गौतम ऋषी रातेर 12 वाजता हांगोळीन गो कच। नायणेन गो कच। आणि इंद्र ओर तांडरी कन चले गो कच। हा, हा। येच काई भजन? ये वातेच काई। अरे, कधीतरी एकी बापी लागलो आवस। हावनी। जना आपण पिढी सदरेवाळ छ। शाबास। आपल्याला कोणी सदरेल? हा, हा। पण आपल्या सारू, उंदूर सारू आपल्याला लढेल छ। आपली पिढी। आणि उंदूर सारू आपल्याला लढन ताली। वा, वा, वा। आपली पिढीन कधीतरी जागा मिळान देर छ। जरूर रे। आज तेलंगणाम देखो तो SC म छ। हा। आंध्राम दिते SC म छ। कर्नाटक दिते ST म छ। ST म छ। उंदून सारी वाते फ्री छ। आणि आपणच का टेम्पूम छा पच। आणि हमने को तो बोलो। झगला फाडी फाडार भजन बोलो। कतराक झगला फाडा हम। कतराक लाड दनेम झगला बदला रे छा। हावनी? कती झगला फाडी फाडारच भजन वेगेच। एक तो ये येर सोबती तो आज कोनी काय को गजिया, गजिया। येर सोबती? ई तामटीवाळेरो। गजिया आयो की कजियात छ कती बी। पण तमार महाराज लोकूर बी मजियात छ पच। हा। भजिया खराव आपले ताते ताते भजिया। हा। मार तांडरी एक दन मन साडी लेन लेगी। केन साडी लेन लेगी? वो ना। पण तोन कु केरो छी? म लेगो। हा, लेगो तू। दुकानेम बसार दिनो। हा। मार खिशेम 50च रुपया। 50 रुपया। 1000, 1500 रुपया वर कन। आणि हमार जास्तीत जास्त हमार खिशेम 50च रुपया रच। हम बंदे पिसा हमार घरे बाई बापडी कन रच। हो नी? म को देख साडी। हा, देख साडी, 50 रुपया भूषण करतो हिंडरो। तू देख साडी। देख साडी। हा, दिटी। दिटी साडी। हा, देख लिदी। अब साडी देखता देखता हाव एक त्याच्यावरच हाणू। हा, देख। कड भारी मस्त हला। हा नी, पुतळा, पुतळा, दकानेम हुबो रच नी पुतळा। पुतळा, पुतळा। कपडा पेरो पारो पुतळा। Statue, statue. काई कचो? वर धोळे लटा। हा। वर हाकिम गॉगल। वा। वन कपडा पेरन। जीन पॅन्ट घालन। वा। अतरा उची टाचेर बूट। हा। अन हानू करन रच। देख, देख कसो एवढी। अब साडी देखता देखता हा, हा। पुतळान धक्को लागगो। अन पुतळा पडगो। कटकेशी पुतळार मुंडी तुटी। हा। अब कोर छोडच काई? 30,000 पुतळा जू। 2,000 साडी सारू मार 35,000 पुतळा तोडेची तू। हा, हा। भरती कर द आंगडी। अब भरती कर द पिसा। जेर बाद साडी लेजो। हावनी। मन बलाई ओवडी ती। हा। वरानी। हा, हा। मार सामू छेनी, तूच देख। तूच देख साडी, मन आयनी। तूच देख साडी। हा, हा। आ साडी ढेर देखी, पण ई कोरेर पुतळार मुंडी तुटगी छ, उ कोरान मन आय देरो कोनी छ। हा, हा। तूच भर। वा। कतरा मांगरोस? हाय। कमीत कमी आपण 30-40,000 देऊ लागत। हा। आणि वर गळ्याम seven piece. Seven piece करा मेलो। अब दुकानदारेर नंदर जारी सेवन पीस। हा, जनी गळो गो का। ई पुतळा भरती करन देणो ही देणो केला गोया। हा वनी। वळख लिदो माथेवाळो। वा, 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 वा। माथेवाळो? वळख लिदो। वळख लिदो। वा। आणि ई कुकर सेवन पीसेन हानू गो का? हा, सेवन पीसेन गो को। हानू गो का सेवन पीसेन? कोरेन दकाय देनी सेवन पीस। रुमालेती। रुमालेती ढाक, पदरेती ढाक। हा। सेवन पीस दकाय देनी। हा वनी। अब कोर छोडच काय रा? कशान छोडियो? कोर छोडेनी वो। हा, हा। बलाय। बलाय, बलाय। काई वेगो? काई वेगो? पुतळार मुंडी तुटगीच केला, मन धक्को लागगो तो केला, पुतळार मुंडी तुटगीच। हा। कतरा मांगरोच? वा। कतरा मांगरोच केला गो? अब काई कोच काय आया, कतरा कलच न कतरा कनी केन मालम, पण पुतळार मुंडी तुटगीच केला गो, कोर भरती करन लच। हा। देणूच पडो। लेगो। लेगो। सेवन पीस वेचो। हा, हा। 50,000 रुपया आये गो माईती 35,000 रुपया दे दिने। कोरे। 15,000 गचप खिसेम घालन घरे, काय हेगो? अब लनी साडी। चाल दुसरी दकान। नको, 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 नको। साडीर मुंडोच देखणो नको। मन साडीच चायनी केला। आज लेलनी, साधारण लेलनी, दुसरी दुकानेम जान लेल। नको, नको या, नको, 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 साडीच नको। चायनी बाई मन। साडी। चाल मको परबातीती आमेलेचा। हा। एखान चटाक भजिया खाल, एखादी कप चिया। नको, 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 तार भजियाई रे द, तार चियाई रे द। मार सेवन पीस करा घडत ही देखीच। हा। एक साडी। अब एकला सेवन पीस चलेगो तो जल्दी घडच काई सरू? घडेनी नी। अभी सेवन पीस ही घाली आई। हा। साडी मेली आई। हा, आणि भजिया। फाल फाल घरेन आई। अन परबाती इंदून पेमा पेमान केरी। हा। ए कमलाबाई। ए इमलाबाई। म तो आज साडी लेन जारीच। हा, वनी। म तो 2,500 साडी लावाळचू याडी। लावाळचू। ला याडी ला, हम सांजेन देख्या करन की। हा, वा। अभी सांजेन ठाल पाल चली आव। हा, वनी। अन घरेम बेटी याडी। हा। आई कमलाबाई। आई कमला। अन नी पुष्पा। नी बाई। कसेक साडी लाईची जको दकाल तो याडी। या हमें। या तम ववडीत जाव। हा। तम ववडीत जाव। मग कोनी दकाळेवाळ? मग साडी केनी दकाळेवाळ कोनी। हा, हम पेरी युजन देखो। स्वतःरो दुःख केनी केनी। हा। आणि स्वतःरो दुःख आपण कानी। वा। स्वतः कतराक लॉसेम छा। हा, हा। स्वतः कतराक फायदेम छा। हावनी। हाय आपण केनी कानी। वा। कारण काई? सतेम छा। हा, पतेम छा। तार पतेम छा, तार वागणेमच भगवंत तू तोन कत्तीच जाहीर करत छी, कत्तीच जाहीर करत छे। आणि सतेम छा तार पतेम छा तार वागणे। पाल पालो रामती माग मागो। पाल पाले माई काई कोनी वेगो। आशीर्वाद दे दादा। आणि जवानी री हुई हवाई। मोट्यारेम काई किदो कमाई। आशीर्वाद देवता तार सदेव जा। सदेव जा तार पदेव जा। हा, मोट्यार गाळेर माई। हा। जवानी तोरे तोरेम, तोरे तोरेम, तोरे तोरेम घाल दिने। वा, वा, वा। व्यसनेम घाल दिने। हा, हा। येनवन ढास ढुस करन बोलेम घाल दिने। शाबास। पच कमाईर दन रेगे कत? हावनी। पच कत का कमाईर दन? कत रेगे? वेगो बुढापो। वेगो। लागो कडापो। हा, हा। बाजे पडगो। शाबास रे। घरे हुड्यांग झाडे हेट बाज घाल मेले। हावनी। अन आयवाळ जायवाळ वाट सारू करे। हा, हा। राम राम दादा। हा। जनी कच लांब लांब। लांब लांब। राम राम घाले तू लांब लांब कच। राम राम सुद्धा आरो कोनी। विठ्ठल विठ्ठल भजनी आब। नाही, इथला, इथला। येथला, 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 येथला। हा। कतराक दन येथला छी तू? हावनी। कतराक दन येथेरो छी तू? शाबास रे। कारण सत्यम छ। हाव। तार पत्यम छ। हा। आणि तार वागणेमच भगवंत छ, वागणेमच भग। आयो बुढापो लागो करापो। डोकरी काढत घालो रंडापो। आशीर्वादेम दादार पतेम छ। पतेम दादार पतेम छ। अब बेटी याडीर घर सेज वाते शिकच काई? शिके नी। नी याडी, चष्मावाळी याडी। तोन बोडी छ? तोन बोडी छ काई? निकळे नी, निकळे नी, चिकट टेप छ ना। थोडं रे, थोडं। चिकट टेप छ। दुसरं लव। One trouble then, N trouble. जा, जा, अब जसे के सारू कशी टाइमच येतो आवगो। टाइमच येतो आवगो। Hello, hello. हा, इथं मेनी। हा, तमय उच देखे आलो छो, तम निस्ता कुकडीन दाणा फेक देवाळ छो। हा। कुकडीन कुकडो कुल्लडच। हा। हा। वा। बेटी याडीर घर सारी वाते शिके नी। हा, हा। बोडी वळाला मोठपण सासून आई। हा। सासू पण गच फुगगी सासू। बोडी लाई नी। म तो काई कमी छु काई? हा, म हरपणी बोडी लाई छु। म तो हरपणी बोडी लाई छु। वा। बोडीन लगागी बाटी नाकेन। हावनी। बोडीन बाटी नाकेन लगागी, नी नसाब छानरी। हा। नी नसाबेम जान बेटी। बेटी वेरी। अब करतू करतू बाटी डाग लाग जावच। एखादी डाग लाग गो विय। एखादी डाग लाग गो विय बाटी। लाग जावच। हावनी। पण सासून काई केणू बेटा? काई? आज बळगी हे बाटी। हा, पुन्हा मत बळे दा। बळ जाय दा। हावनी। पण सवार हमारो पवार सर आवळो छ। हा, हा। काशीराम महाराज आवळो छ, सकाराम महाराज आवळो छ, लक्ष्मण महाराज आवळो छ। वा, वा, वा। धनु महाराज आवळो छ बेटा। हा, हा। वो बुंदूर थाळीम बळकी बाटी चली जाय, आपणी कावळी चली जाय। हावनी, लोक नाम बटोरा काढिये। हानू काई केन रोग लागोच काई तमने? हानू के देरो नी बोडीन। पण ई सासू काई करिय? काई करिय? बाटी हाते पलिय। हा। आळी पेल आळी पकडिय। पेल आळी पकडिय। हा। ए इमला। इमला बाई हे आता कुटी लोक? कत? छकच। हा, उदोग बाई। बाई माफ कर बेन काई? हा। बाई माफ कर। हा। दुसरं नाम बदला। हा, दुसरं नाम। हा। दुसरं नाम। दुसरं आळी पकडी। हा। ए सुनीता। उई छात। उई छकच। हा। बाई, तूही माफ कर, तार भाई कर। हा, दुसरं पेनार नाम। तूही माफ कर। हा नी। दुसरं नाम कनी पस तू? तिसर आळी पकडी। हा, हा। तिसर आळी। हा, पकडी। पकडी। अन बलाई। बलाई। हा। ए पंचफुला। ऊ तो ऊचच पडी। उईच काई? ऊ काय बेटी? हा। पेनारो नाम कनी एकांदी? ई देख नी याडी। ई देख नी याडी। मार बोडी बाटी नाकीच। ई बाटी छक बाटा। ई बाटी छक बाटा। क डबल रोटा। क डबल रोटा। याडी वतच पकडणी वर लटा। या वतच पकडणी वर लट्टा। घरेर वात घरेम। घरेर वात घरेम। हावनी। चौकटेर भार वात जाय काई? जाईनी। हा। पण इंदू नसे भारी खिचेरी सवय। हा। कोई कोई आंगडी डोकरी नसे खिचती। वा। चपटीम नस नेला। हा, हा। या काई काई पेमली बाईर बोडी छे, निरा पीळ जरद हळदेर गाठच। हळदेर गाठच। दुसरेन केणू नी। पण दुसरं आयवत। हा बाई, मस्त बोडी छे। हानू के नी हो। पण दुसरं काई की हानू के नी, दुसरं कच। हा। काई छेनी। काई कामी छेनी। निरा दी काई ना पीळ जरद खर पिल्या निदाणे ना। ई करा गीती कोर बापेर घर निदाण देखे नोरो। कशाने केणू हानू? वाग्यम बदल पड। हा। वाग्यम बदल पडगो तो वाघ होतो तम वाघ। वा। वाघेन पण डर छ बे, वाघेन। वाघ पण होटो। सिंह जाळा माईती भार जर निकळो सर, तो अंगाडी अवलोकन कर। हा, होटो फरन देखच। सिंह अवलोकन करच। वन पण डर छ। वो होटो फरन देखच, होटो फरन देखन कच। काई? म ढेर वाघ छु, म जाळी माईती भार निकळ रो छु, पण मार लार कोई लकडी लेन छ काई? हा। वन डर छ। सर। इति वाघ बणेर विय, तो वाघ जाव। सत्यम छ, तार पतेम छ, हा, हा। तार वागणेमच भगवंत छ, वागणेमच भग। समाजेरो मूळ पाया। हमने बतायो सेवा भाया, आशीर्वाद सरदार पटेल, सरदार पटेल। वो बळद लेन बेटी वेरी बाई। हावनी। अब वोन वेचेर र बळद। वेचेर र बळद वोन। वेचेर र बळद। हा, हा। पण वोन गिराईकच लागेनी। हावनी। अब हाटेम बळद। हाव। लेन बेटी वेरी। वा, वा, वा। अन गिराईक वाटेती जारे पण कोई देखरे कोनी। कोनी रे। अन बाई बळदेर गळो पकड मेली। हा। बळदेर गळो पकड गळो पकड मेली। अन रो बाई ढावलो अन रो बाई ढावलो कर। हा। काई कहू? काई क? अरे अरे बैला। तुझे गुण मल ठाऊके लागो। बाई केरी। हा। अरे अरे बैला। तुझे गुण मलच माहित। अब लेवाळो बळद, याडी बळद आचोच काई को के लागो। आचो मालच, बाई घणो रोरीच के लागो। ले लेणो के लागो बळद। हावनी। मोला लीधो बळद। मोला लीधो बळद। घर ली आयो। हा। वखरेन लगायो, बेस जाव। हा। कासरेन लगाव, बेस जाव। बेस जाव बळद। शिवळाटा नाको, बेस जाव। हावनी। अब होटो गो। होटो आयो कोर। बाई। बाई। बैलाचे तर लय गुण गात होती। लयच रडू लागली की। म्हणत होती म्हणे तू। हावनी। अरे अरे बैला। तुझे गुण मल ठाव। अरे अरे बैला। तुझे गुण मलच माहित के लागो। आणि काय गुण आहे म्हणे तुझ्या बैलात? हा। म्हणे काय झालं? काय झालं? वखराला लावलं तरी बसतंय। खासराला लावलं तरी बसतंय। हा, बर। खांद्यावर शिवलाट दिलं तरी बसतंय। हा। आणि बसतंय म्हणूनच तर विकतंय के लागो। हावनी। म्हणून तर मी रडते के लागो। हाव जर चालेवाळो रेतो तो मग कशेन वेचती के लागो वो ना? अन मग कशेन रोती के लागो? हा, मग कशेन रोती? हा, मनच हाव, बेसेवाळो वेतो करणच मग वेच नाकी, वेच नाकी। करन ताणी सतनाम सामळन ताणी अबे ताणी बेसन ताणी प्रतिसाद किदे। अबे ताणी सामळन लिदे एर बदल तमार तांडेर नगर निवासी शेर डायसाणे, मारी याडी भेन सिंदूर शेर पाव दर्शन लेनताणी येतच मारो कार्यक्रम पूर्ण विराम वेगो। हमारे रूपसिंग चंद्रू नाईक राठोड इंदुरे चरणे पर दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करतानी येतच मारो कार्यक्रम पूर्ण विराम वेगो। आसो जाहीर करू छु। आजो, आजो, आया।